दव बई रई संगी बगर। तो एरा एम फाइनली एंग्है पद्दा ही ग्राउंड नू रअदम और गड़गड़ नना हेलरकदम। नम्है कुँड़ुख़ अख़तरा दर जंगल पूरा संस्कृति रई। तो इतरा पूरा एरा एम गड़गड़ नना हेलरकदम, एड़पा तरा बरचकदम। पूरा मजा लग्गा लगी। पूरा मजा लग्गा लगी और पूरा एंजॉय नना हेलरकदम और अखड़न भी डांस नना हेलरकदम। तो मतलब डांस नन्दम तो अदिन भी वीडियो भी डालोन मला अखड़न नलना वाला। होले फिर एरके उसे ऊखा खेवा इन्ने नला लक्कम तो वीडियो कम से कम तो बढ़िया से थोड़ा अम्म हेरकी रई। अदी चड्डे वीडियो मल डालचका रअदन, ते कुन दिन के कालर की नलो मला अदी ही वीडियो डालो। तो तब तक के लिए एकदम पूरा व्लॉग नू बनचका रआ। हाँ, दव कुना और कमेंट नना चा एकदम बढ़िया बढ़िया। है कुमार संगे? और इन्द्रिम बआ बेद्दे? संगी बगर? बाय, मंजा। मंजा केरा? हाँ। हाँ, संगी बगर, तो अक्कुन कड़का उठिन नहर कदम, फिर एम्है तरा जतरा रहचा मला, तो बनचकी रई, अन्ने चरगोड़वा। चरगोड़वा मने बुझुरकर दिम केरका रहते है कि मला? तो चरगोड़वा बनचकी रई, तो अदिन अक्कुन काला के पूरा बेक मरचा लगा के एकदम पूरा एन्देर नन्ना रई, अदिन कमेंट नक तेंगके तो। हाँ मला? तो गुचा अक्कुन इन्दा मेरदन, अब कादन अक्कुन एड़पा तरा, और उसके बाद और मुन्द एरदन, एन्देर एन्देर मनी, अदिन एरदन, हमा? दव उल्ला, एंजॉय नना।